अस्सलाम वालेकुम। हैंडमेड कार्ड सीरीज़ जे सिलसिले में हिकिड़ो नओं अॼु मां तव्हां सां प्रोजेक्ट शेयर कयां थी। ऐं हीअ जेको आहे कार्ड हिनजी मां कटिंग पहिरियों करे चुकी आहियां ऐं इन कटिंग खे ज़ाहिर करण जे लाइ असां हिन जे हेठां हिकिड़ो ब्लैक कलर जो पीस हणंदासीं। तो आज ये हैंडमेड कार्ड मेकिंग सिलसिले की जो सीरीज़ जो है उस सिलसिले में ये आज मैं आपके साथ एक और कार्ड बनाने का तरीका शेयर कर रही हूँ जिसका बॉर्डर में कटिंग कर चुकी हूँ। और इस कटिंग को नुमायां करने के लिए इसके नीचे हम कोई और कलर का या ब्लैक का मैं सोच रही हूँ हम इसके नीचे पेपर लगाएंगे। ही आहे मोट क्राफ्ट पंच। इहो डिज़ाइन जेको आहे मां हिन पेपर ते पंच करे रखियो आहे हिन सां। ऐं हिन खे नुमायां करण जे लाइ ही आहे मूं वटि हिकिड़ो पेपर जी पट्टी ब्लैक कलर जी कार्ड जी कटी आहे मां इहा असां हिन ते लॻाईंदासीं त ही नुमायां थी वेंदी। ठीक है, इसके नीचे ये ब्लैक कलर का पीस हम लगाएंगे नीचे वाली शीट पे ताकि डिज़ाइन जो है हमारा वो नुमायां हो जाए। ग्लू मैं ये यूज़ कंदस, हमेशा यही ग्लू मैं यूज़ करती हूँ। आप चाहें तो इस तरह की एक क्राफ्ट ग्लू और भी मिलती है मार्केट में, वो भी यूज़ कर सकते हैं। सो हिन सां मां ब्लैक पट्टी चिबड़ायां थी। पेपर मूं हिन ते हणी छॾियो आहे ऐं हाणे असां हिन में थोड़ो कलर ऐड कंदासीं इसको थोड़ा अच्छा लगने के लिए। मेरे पास ये पेपर्स हैं जिसमें से ये प्रिंटेड जो है फ्लावर वाला वो मैं काट लेती हूँ, उसको हम इसके ऊपर चिपका देंगे साइड में। ठीक है, ही पट्टी मूं कटी आहे इनके असां हिन ते हीअं चिमड़ाईंदासीं त जीअं थोड़ो ख़ूबसूरती हिन में अचे, छो त ही कार्ड जो कलर थोड़ो डल आहे ऐं अंदरां बि हिन जे ब्लैक आहे त इनखे सूंहं ॾियण लाइ असां हिन में पिंक जेको आहे थोड़ो ऐड कंदासीं। ही लगी हुई हिन ते ऐं ही पीस जेको आहे मूं थोड़ो वधियल खयो आहे, थोड़ा सा इसको मैंने बढ़ा लिया था साइड से। आप देख सकते हैं कि इसको हम यहाँ से काट के ट्रिम कर लेंगे। वधियल हिस्से के थोड़ी ज़री वधियल आहे इनखे कटियां थी। ही रैपिंग पेपर आहे गिफ्ट पेपर, हुन मां हिकिड़ो कप केक कटियो आहे। एक केक मैंने काट लिया है इसमें से क्योंकि इसको मैं बर्थडे कार्ड बनाना चाह रही हूँ। तो सबसे पहले तो मैं इसको ये क्योंकि सॉफ्ट है बहुत तो इसको मैं किसी थिक कार्ड पे चिपकाऊंगी। ठीक है, ये नरम आहे पन्नो सफ़ा सन्हड़ो कागज़ आहे इन करे हिनखे ज़रूरी आहे त असांखे कागज़ जे पीस ते चिमड़ायूं। ये मुंहिंजो ख़ज़ाने जो दॿो आहे जंहिंमें मुंहिंजा नंढड़ा नंढड़ा पीसिस बचियल पिया हूंदा आहिनि कागज़नि जा। छोटे छोटे पीसेस में इसमें रखती जाती हूँ कि जब मुझे ज़रूरत पड़ती है छोटे पीस की तो मैं ले लेती हूँ। तो ये ब्लैक पे मैं इसको लगा रही हूँ। ठीक है, हिनखे ग्लू हणी असां हिन ब्लैक ते चिमड़ाईंदासीं। ये हाँ चिमड़ाए वरितो आहे मूं। असां हिनजी कटिंग ईअं कंदासीं जो थोड़ो ब्लैक आउटलाइन हिन ते ठही पए। इस तरह काटेंगे कि ब्लैक की थोड़ी सी आउटलाइन इसमें नज़र आई। ये आप देख सकते हैं कि इसको मैंने इस तरह काटा है कि इसके चारों तरफ एक ब्लैक आउटलाइन सी बन गई है। ठीक है, ईअं कटियो जो हिनजी ब्लैक आउटलाइन ठही वञे। इहो मूं इन लाइ कयो आहे, ॾिसो केक भी मां पिंक खयो आहे छो त ही पिंक खयो आहे असां हिन में, ऐं ब्लैक इन लाइ त ही ब्लैक हिन सां बैलेंस थी वेंदो। ठीक है, तो हाणे असां हिनखे हणण जे लाइ ही मूं वटि पीसिस आहिनि जेके पैकिंग में ईंदा आहिनि। थावनि जी पैकिंग में प्लेट ईंदी आहे, प्लेटनि जे विच में हिकिड़ो कागज़ विधल हूंदो आहे लाइनुनि वारो, उनजो हिकिड़ो पीस आहे जेको मां हिनखे हणां थी ऐं पोइ असां कार्ड ते हिनखे लॻाईंदासीं। 2 पीसिस हिन जे पोयां मूं हया आहिनि केक जे। ठीक है, 2 पीसेस लगाए हैं। अब इसके ऊपर हम ग्लू लगाएंगे जो उभरे हुए हिस्से हैं। उभरे हुए हिस्से पे ग्लू लगाने के बाद हम इसको ऊपर कोने में लगा देते हैं। ठीक है, मथे हई से हाँ तव्हां ॾिसो तो ये तव्हांखे एम्बोस थियल नज़र ईंदो। ये आपको थोड़ा उठा हुआ नज़र आएगा तो ये अच्छा लगता है, इसका लुक अच्छा आता है। ठीक है, हाणे हिते असां लिखंदासीं हैप्पी बर्थडे, मैसेज असांखे लिखणो आहे हैप्पी बर्थडे जो। हाणे हिते केक भी पिंक आहे, ही डेकोरेशन पिंक आहे, तो मां ही मैसेज लिखण लाइ भी पिंक कलर जो पीस खयो आहे। हिन ते हैप्पी बर्थडे लिखणो आहे। हैप्पी बर्थडे पहिरियों पेंसिल सां लिखियो आहे, उन खां पोइ मथां मार्कर घुमायो आहे ऐं हाणे असां जेके इरेज़र सां हिनखे मिटाईंदासीं त जेके पेंसिल जा दाग आहिनि निशान आहिनि नज़र पिया अचनि साइड खां उहे मिटिजी वञनि। पहले पेंसिल से लिखें फिर ऊपर मार्कर फेरें ताकि वो थोड़ा नुमाया हो जाए, फिर बाद में आप उसको साफ़ कर दें ताकि जो पेंसिल के निशान है वो नज़र नहीं आने चाहिए। ॾिसो ठीक है, हाणे असां हिनखे हणंदासीं हिकिड़े ब्लैक पीस ते। इसको हम ब्लैक पे लगाएंगे क्योंकि हमारे इस कार्ड की जो सारी थीम है, कलर स्कीम है वो पिंक और ब्लैक है। ठीक है,
ब्लैक ते चिंबड़ायो आहे ऐं असां हिन जी कटिंग कंदासीं ईअं जो हिन जे चौधारी हिकिड़ो बॉर्डर बची पए। इस तरह से इसको काटेंगे कि इसके चारों तरफ ब्लैक का एक बॉर्डर रह जाए। ये ॾिसो हिन जी चौधारी हिकिड़ो बॉर्डर आहे ऐं हिन जे पोयां हिनखे उभारण लाइ वरी असां ही अहिड़ा पीसिस जेके आहिनि हणंदासीं पोयां। हीअ हिन जे पोयां उभारण जे लाइ असां पेपर हयो आहे, हिन जे उभरियल हिसनि ते ग्लू हणंदी ऐं पोइ असां हिनखे कार्ड ते चिंबड़ाईंदासीं। ठीक है, हाँ कार्ड कंप्लीट है, कार्ड ये हमारा हो गया कंप्लीट। अब इसको थोड़ा सा हम डेकोरेट करेंगे। ये कार्ड मुझे रेडी है ऐं हिनखे डेकोरेट करण जे लाइ अहिड़े टाइप जा नग डायमंड टीज मिलन था। ठीक है, और ये बीच में फूलों में भी मैंने जिसमें ग्लिटर था उसको छोड़ दिया है, जिसमें खाली था उसमें मैंने पिंक जो है वो नग लगा दिए। इस पर पिंक नग लगाए, इसमें मैंने छोटे रेड और ऊपर बड़ा एक पिंक लगाया है। सिल्वर पेन के साथ मैंने इसमें डॉट्स और ये छोटे छोटे पत्ते और थोड़ी सी डिटेल बनाई है। ठीक है, सिल्वर पेन यूज़ कई आहे हिन में थोड़ी डिटेल ॾियण लाइ, थोड़ो ख़ूबसूरत टच ॾियण लाइ। ऐं मूंखे उमेदु आहे तव्हांखे मुंहिंजो जो कार्ड वणियो हूंदो। हिकिड़ी आम शयूं आहिनि, कुझु ख़ासि महांगो न आहे हिन में, ऐं जेकॾहिं शौक़ु आहे दिलचस्पी आहे त आराम सां ई सॼा कम करे सघजनि था। सो हमेशह चवंदी आहियां प्यार सां कमु कयो, पंहिंजे टाइम जो सही इस्तेमालु कयो, पंहिंजी ॿोलीअ सां प्यार कयो, चैनल सब्सक्राइब कयो। ज़िंदगी रही त ॿियो घणो कुझु अञा शेयर कंदसि तव्हां सां। वीडियो पसंदि आई हुजे त लाइक कयो, कमेंट कयो, शेयर कयो ऐं इंशाल्लाह मुस्तक़बिल में ॿियो बि घणो कुझु शेयर कबो। जेसिताईं वरी का ॿी वीडियो ठाहियां, जेसिताईं वरी को ॿियो प्रोजेक्ट अचे, तेसिताईं इजाज़त ॾियो। अल्लाह वाही।